अरे काहे करे जा का हो? अरे तोहार तो कौनो जवाबे ना बा हो। आ का कहल चाहता रहा तनी साफ साफ न बताव। सुना बोलो। अहो रामा घेरी लेला हो बदरिया, अहो रामा घेरी लेला हो बदरिया, पेनी जब चले लू घघरिया ना। हाँ तो ऐसा चीज है बाबू। तो आर करेजा काहे फाटता हो? हम चाहे जवन पहन के चली। सुनो बोला। देखी हमर लाला की हो घरिया, देखी हमर लाला की हो घरिया, बाबू कहे मारला नजरिया ना। देखी हमर लाला की हो घरिया, बाबू कहे मारला नजरिया ना। देखी हमर लाला की हो घरिया, बाबू कहे मारला नजरिया ना। और सुना का बोलो। तोरा बलिया से रानी शहद चुवेला, तोरा बलिया से रानी शहद चुवेला, तोरा बलिया से रानी शहद चुवेला। देखी पतरी कमर तोरा सब मुवेला, देखे पतरे कमर तोरा सब मोवेला, देखे पतरे कमर तोरा सब मोवेला। तोरा बलिया से रानी शहद चुवेला, देखी पतरी कमर तोरा सब मुवेला। और सुना बोलो। बैठा रानी हमारी हो बाजरिया, बैठा रानी हमारी हो बाजरिया, तेनी जब चले लू घघरिया ना। बैठा रानी हमारे हो बाजरिया, तेने जब चले लो घघरिया ना। बैठा रानी हमारे हो बाजरिया, तेने जब चले लो घघरिया ना। और देखा तू ढेर ना बोला तारा। एकदम ना हो। सुनो। सुनावा। लागे बाबू आवेला तू पढ़ पढ़ी के, लागे बाबू आवेला तो पढ़ पढ़ के, लागे बाबू आवेला तो पढ़ पढ़ के। तबे बोलेला बाबू तू बढ़ बढ़ी के। तबे बोलेला बाबू तो बढ़ बढ़ के, तबे बोलेला बाबू तो बढ़ बढ़ के। सुनो। कई लोग चाली गईले हो झरिया, कई लोग चाली गईले हो झरिया, बाबू कहे मारला नजरिया ना। कई लोग चाले गईले हो झरिया, बाबू कहे मारला नजरिया ना। कई लोग चाले गईले हो झरिया, बाबू कहे मारला नजरिया ना। कई लोग चाले गईले हो झरिया, बाबू कहे मारला नजरिया ना। हाँ हाँ सुधर जाए भाव।